इसा के बुरा कर दिया था मन्नै? हरामजादी, अरे किसने रोवै सै, हैं? हम मर गए के? घर तै घुल के आऊं ना, तो तेरे खातर रोटी कोनी लेके आऊं। मेरे तै एक बात बताओ, छोटना भी तेरा ही भाई होगा, एक के माँ के जामेड़े होगे, फिर तन्नै क्यों लगाव है इन खेतां तै इतना? क्यों माटी माटी होया रहा है? आए प्रिया। हाँ माँ। आ बेटी, वो छोरा खेत में एकला दुखी हो रह्या, तू आड़ै सिंगरण लाग रही सै। जमींदार की बहू सै ना, अपणा काम ताईं राख्या कर काम। माँ, इब काम तै फारिग होके नहाई थी, नहा के तैयार ना हूँ? बेटी, किसे तैयार होणे सै? तू नू देख, भूखा भाणा वो छोरा खेत में लाग रह्या सै, रोटी लेके जा अर किमे जोटा मरवा उड़ै। माँ, रोटी तो मन्नै बणा ए दी, सारा घर का काम भी करया है, अर एकली करूँ ना, जद्दे रोटियां नै वार हो जा है। तू उसतै कद्दे किमे क्यों ना कहती? उसतै भी कह दिया कर किमे काम में हाथ बंटवा दे। आए, एक दो बै कही थी, अर वा सीधी न्यू कह सै, मैं तो नौकरी आळा कै ब्याह राखी सूं, मैं ना करूं। अर बेटी, तेरा आदमी सै जमींदार, अर माटी के गैल माटी बण के अर जिब कमाणा पड़ै सै। तो माँ, नौकरी आळे कै ब्याह राखी तो उसतै खेतां में जाण की कोई कोनी कहता अक तू खेतां में जाके कमा, घर का तो कर ए सकै है। नौकरी आळां कै ब्याही जावै, घर का काम कोनी करती के? बेबे, करेगी तो उसकी मर्जी सै, अर ना करेगी तो उसकी मर्जी सै, पर तन्नै काम संभालना पड़ेगा। घर का मैं कर ल्यूंगी, खेत आळा संभाल देगी। रहण दे माँ, किसा कर लेगी तू? बिना मतलब बाहर की ओर दो बात कह के जांगी। दो दो बहू आ रही हैं, फेर भी सासू काम करै आगै आगै। उसनै भी समझाऊंगी, थोड़ा बहुत तो करेगी, पर बेटी, तावळ करके खेत में चली जा। जाऊँ हूँ माँ। रोटी ले जाइए छोरे की। इसा बुरा बखत आ रह्या सै। देख, नौकरी आळा कै ब्याह राखी सै, वा हाथ पल्ला कोनी लगावै। ये वो नौकरी भी तो मन्नै ही पढ़ा लिखा के लगाया होगा, पर आजकल की कड़ै मानै सै, कोई आए बिगाड़ ले इनका गैल तो। सुणै के? हाँ। देख, भ्याणी फिल्म लाग रही सै, फिल्म देखण चालां। थम चालोगी ना? चल पड़ूंगी मैं भी, अपणे सूट ले आऊंगी भाभी। बेबे, फिल्म देखण जावांगे, सूट लेण थोड़ी जावां हां। और थिएटर में थमनै सूट कौण दे देगा? अरे तो पहले ले लेंगे, फिर चले जावांगे। देखो जीजी, मूवी देखण चालां हां, मूवी देखण के बाद जे टाइम बच गया तो थमनै सूट साट जो लेणा वो ले लियो, अपणी शॉपिंग कर लियो। चाल पड़ांगे, हैं? तू तीन चार दिन रुक के जाइए, ठीक कर दी। ना, आज चाल पड़ां, पाछै और काम बतेरे हैं इनके। यार, बाज लेगी सूट ल्यान्दी तो। कोना जाऊं भाई, कोना जाऊं। ज्योति आळे काम करा दिन आड़े हूँ। हाँ, फिर तो ठीक सै। हैं? सही बात सै। यानी तो ठीक सै। चल, चलो फिर। अच्छा, फिर थमनै टिकट करवा ली के बुक? कर राखी है, तीन बुक कर राखी। मन्नै बेरा था जागी, मानै कोनी आ, गली रह पहले करवा ली भाई नै बेरा जा तो गई है। हाँ। सही कहो जी। हाँ, चलो। चलो तो। तूने देखा कितना टिकट पड़ी है? भीतर है। भीतर है भाई। ठीक सै, मैं सोची मैं ल्या दूं। क्या बात, कित जाओ थम? हम तो भ्याणी मूवी देखण जावां हां। हाय, मन्नै भी ले चलो ना। शक्ल सै तेरी, देख के आओगी मूवी। अपणे जाके खेत में काम क्यों ना करा लेंदी? फिर खेत में तो लाग रहा वो। कोई ना भाभी, या देख आओगी, मैं टाळ कर दूंगी। तेरा दिमाग खराब हो रहा है के? इसनै लेके जावांगे के हम? ये जमींदारा करणा, वो फिल्म देख के करे ही भी के? इसी कूदती आई है लंगूरी की ढाळा। ये बात सुणै थी के, काम क्यों ना कर लेंदी अपणा? कान लगाई राखै सै, वो कान तो अपणा कान है, के करे के ना कर दे, आपका काम में ध्यान कोनी दे। मन्नै तो पूछी है थारै पै, तैयार हो रहे थे जब। हाँ तो बता दी ना, जावां हां। ये बीच में टांग ना अड़ावै, लेकिन मनु शक्ल आ जा है। वो लाग रहा है एकला हल जोतण, चली जा खेत में। ना, क्या और वो भी तन्नै कौण लेके जावै है, नू बता। बस। तन्नै आज ती हम लेके गए हां कदे, रेहड़ी पै खड़ी होके जूस प्याया कदे तेरे ती? जावेगी थिएटर में। ठीक सै, कोई बात ना, थम जाओ, मेरे ती तो बता दियो आके किसी का। इतना फालतू टाइम ना है, इब आके तन्नै स्टोरी बतावांगे, घणा ए काम रहे सामने। ठीक सै। छोड़ देंगे, जान दो तो। रहण दो ना, आपे चली जाएगी सड़ती, मन्नै गाड्डे में बिठा के ले जाओ खेत में। ठीक कहता है। अब बड़ी नै पाकिस्तान जा है। लिया भाई। टाइम पर डिग जाइए और सारा काम कर जाइए। नू नी के मैं आऊं और बर्तन जूठे पाऊं, म्हारे बस की ना मांजणे। के बात, आज तक मिले हैं या कोई काम का हाथ लगाया है? भरोसा कोन्या, आजकल तू घणी उड़ण लाग रही है। ठीक सै। कोई बात ना भाभी, कर लेगी काम। कोई ना, तू भाई संदीप गैल देखेगी, ठीक सै, माड़ा मन ना कर। आ जाओगी के उड़ै आंसू टसकाओगी? ठीक है, क्या है ये? मेरा करम में किसा घूमणा फिरणा लिख्या है, सब खाली नै परे धरे हैं। बाबू नै भी बेरा ना के देख्या, इसनै भी पढ़ाई नू ए छोड़ी बीच में, जब पढ़ ले पूरा तो किमे न किमे नौकरी धंधा लाग ए जा। मेरे तो कदे खेत बाड़ी देखेड़े भी ना थे, अर इब सारी जिंदगी इन्ने में काटणी पड़ेगी। बेरा ना क्यूकर जिंदगी लिकड़ेगी। कित सो? आ जाओ ना उरै नै, रोटी ले आई मैं। रुक जा एक बार। ठंडी हो जाएंगी ये फिर। अरे, यो पाणी चालण लाग रह्या सै, इसका बदल दूं। ले भाई। ओह, कई बार ला दी तन्ने भी, कड़ रहगी थी? और सवेरे उठते रोटियां कै लाग जाऊं, और तो काम ए कोनी घर में। ले भाई, ओह। लाइट जा रही थी क्या? बेरा कोनी मन्ने तो, कोनी देखी। खा ल्यो। क्यों, के बात, क्यों छो मारी है? के हो गया? किमे ना। के छो मारूं थी? मन्ने तो इसा ढंग लाग गया है। घर तै घुल के आऊं ना, तो तेरे खातर रोटी कोनी लेके आऊं। मेरे ते एक बात बताओ, छोटना भी तेरा ही भाई होगा, एक माँ के जामेड़े होगे, फिर तन्ने क्यों लगाव है इन खेतां ते इतना? क्यों माटी माटी होया रहा है? पागल सै तू, ठीक सै वो काम धंधा लाग रहा है, अर एक जमींदारा करे सै, अर इस खेत ने छोड़ देंगे तो म्हारे पर रह के जागा, हैं? इनने लोगां दे द्यां, अर हम नौकरी दूसरे नौकर कुहावां, इब आड़े मैं मालिक सूं, वो तो फिर भी नौकर सै। मालिक न्यू होया करे के मालिक? तो अपना मन का काम सै, मर्जी आ, जी करे जिब अपना काम करां, जी करे जिब अपना ना करां, बस। इसा तो एक दिन भी कोनी गया है अक तू खेत में ना आया हो, तन्ने काम ना करया हो। तो खेत में आया बिना काम तो कोनी चाले। घाम हो चाहे बारिश हो, छां हो, किम्मे हो चाहे, तन्ने तो इन खुड्यां में रुलना पड़ेगा। यो ही मालिकाना होया करे के? मालिक तो मालिक ही हो है, अर वे मालिक भी काम करे हैं जो ऑफिस में बैठे हैं, अर हम भी मालिक सां, हम भी काम करां हां, काम तो करे, काम चालेगा, ठीक है। एक बात बताऊं, ब्याह पाछे ना आदमी ने अपनी इच्छा बदल लेनी चाहिए, अपनी लुगाई कानी भी देखना चाहिए, तन्ने न्यू सोचना चाहिए मेरी क्या इच्छा है अर के नहीं। तो तेरी के इच्छा होती, जो तन्ने चाहिए है वो ल्या दी हूँ घर ने, इब और के इच्छा हुई, तू के चाहवै है तो और इसते न्यारा? मैं न्यू चाहूँ तू बढ़िया किते नौकरी धंधा लाग जा, जो मैं जमींदार की बहू ना कुहाऊं, बस। राजी हो, जमींदार की बहू है तू, अर रोज मेरा घर ना आना जाना, इब जाके मैं किते दूर पड़्या रहूं, तू बस घर ना, मैं बाहर ने। एक बात बता दूं तेरे ते, जमींदार की बहू ना बाहर आण जाण पर रोक टोक, सिंगरण ओढ़ण पर रोक टोक, किमे सुथरा पहर ल्यूं तो रोक टोक, यही जिंदगी हो के जमींदार के बहू की? बाहर ना आना जाना कड़े है, खेत तो राखना अपन काम, अर सुथरा पहर ओढ़ेगी, अड़े खेत में होगी, वो खराब होंगे, ठीक तो सै। अच्छी बात होगी। ये मेरी गैल माथा तो मारे ना, अर खा ले इन रोटियां ने। माथा ना मारे, इतनी बात कह, अच्छी रोटी भी खाण का जी करेगा। अच्छा, प्यार तै कहूँ जी, रोटी खा ल्यो, सवेर के काम लाग रहे हो, भूखे लिकड़े हो, ल्यो। चाला कर रखा है भाई। बात कर ल्यो, चाहे भैंस का आगे बीन बजा। बोल भाई, कट्टे भी अड़े गेर जे। क्या हो गया? हाँ? मेरी जिंदगी कती नरक बना दी तन्ने। बेरा है, अपने घर में मन्ने कदे जूठा पानी का गिलास भी ना ठाया। अर उरे आए पीछे देखिए मेरे हाथां की हालत। अर जे मेरे माँ बाबू ने देख ली ना कंडीशन, तो उन पे के बीतेगी, मन्ने बेरा है। ठीक सै, रोवै ना, मैं माँ तै बात करूंगा। बस रहण दे तू। ना, मैं आज मेरे तै बातें ना करे, ज्यूकर दिन कट रहे ना, कट जाएंगे। तो मैं आज माँ तै बात करूंगा, जब मन्ने नौकरी की हाँ कर देगी तो मैं नौकरी कर लूंगा। माँ क्यों करेगी नौकरी की हाँ? तो के करां, बड्डी तो वा ए है, माँ तै तो बात करनी पड़ेगी कि। अच्छा, बड्डी है तो वो उसने कोन लगाती तेरे बराबर खेत में, उसने कोन कहती कदे कि तू भी जमींदारा कर? वो तो नौकरी करण लाग रहा है, अरे वो तो सरकारी लाग रहा है, अपने सही है। मन्ने सरकारी मिली कोनी, प्राइवेट मन्ने करी कोनी, तो कोई बात नहीं, मैं बात कर लूंगा। प्राइवेट क्यों करेगा तू? किसा का नौकर बन जाएगा फिर? तेरे नीचा देखना पड़ेगा तेरी वजह तै, चाहे तेरी लुगाई ने नीचा देखना पड़ो, वो तेरे खातर मायने ना रखता। रो मनी, चल घर ने, हो रहा काम, हो जाएगा, आप मजदूरां पै करवा लेंगे। ना, क्यों करवा ले मजदूरां पे? मैं रही रे मजदूर, के जरूरत है मजदूरां की? तो बस तो कर लूंगी मैं। मैं कर लूंगा नौकरी, ना टेंशन ले, ना आया कर खेत में। खड़ी हो ले, चल। तेरा काम हो गया ना हो बेचारी पे काम, मैं भी ना डे रोज की रोज बुलाई और माँ घणी करे सै। जब ना हो तो जरूर घर ने रह जाएगी, रोटी भी मैं घर ने खाण आ जाऊंगा। कोई ना, आज माँ तै बात करूंगा, जब कहेगी तो नौकरी लाग जाऊंगा। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही? अरे पानी गरम करूंगी, आग बालूं थी बेटा। माँ, तेरे तै बात करनी थी। हाँ बेटा, बोल। बैठे जाऊँ। न्यू कहूँ था मैं, नौकरी की, मैं कोई प्राइवेट नौकरी कर ल्यां। तू बावळा हो रह्या सै, तेरे दिमाग में कीड़ा हो रह्या सै। एक तो नौकरी लाग रह्या सै, वो है भतेरा, अर तू नौकरी लाग जागा, खेती नै कुण संभाळेगा? माँ, एक सारी उम्र खेती थोड़ी न करी जा है। इब हाड काले कर लेंगे खेती में कर करके, हैं? आधी उम्र हो जाएगी। जो 50-100 साल जीणी है, 50 साल में मर जाए खेती में। खेती करणी है, कोई ना मरदा। तेरे बाप दादे खेती करते करते गए सैं। तो खेती करते करते गए हैं, के उम्र में गए हैं? कोई 65 का, कोई 60 का, कोई 55 का हो गए, जिब्बे बूढ़े हो के खड़े हो गए, जिब्बे मर जाए, फायदा के है? अरे नौकरी करे, अपणा बढ़िया सुबेरा नहा धो के जा, अर बढ़िया आवे ना, इतना जोर का काम, अर अपणा बैठ के काम करणा, अर बढ़िया पढ़्या लिख्या मार खेतां में खराब हो रह्या हूँ मैं। अरे बेटा, तन्नै इतनी बात आया तो कोनी करदी, उस छिपकली नै सिखाया सै, दिखा तू। उसका के दोष सै माँ? अर वा भी सही है, कह सै, इन खेतां में के कर लेंगे, इन ठेके नै दे देंगे, अर अपणा बढ़िया कमावां, ठेके आळे भी आवैंगे। नी ना दीपक कमाण लाग रह्या, नी ना मैं कमाण लाग जांगा। बेटा, रोळा तो यो ही सै, अक वा सही कह सै, हैं? तन्नै मैं कहूँ सूं वा तो सही ना लागदी, अर तन्नै वा कह सै, वो सारी सही लागै सै। अरे, ठेके नै दे देगा, माटी खराब कर दे सै खेत के, कोई ना ढंग तै अपणे समझ की नै खेत नै बोवै। माँ, इब तै भी बाबू आली बात करे, पुराणे जमाने आली, आप कर लेंगे। अर देख, संभालांगे, संभाला नहीं तो फिर अपणे खेत कोनी रहेंगे, सारा काम कर लेंगे। अर बाहर नै नौकरी करे पाछे ना सुथरा काम हो जाएगा। नहाणा धोणा तै किमे ना हो। अर रहगी बात या, अपणी खेती संभाळ। मन्नै कह दी ना, तन्नै तो खेत का काम करणा पड़ेगा। तू ए सै एक समझदार, वो तो करदा है कोनी संभाळ, कदे जाके देखे है कोनी खेत में लोग लुगाई, तू और छोड़ दे उसनै। माँ, लोग लुगाई तो वे तन्नै सर पे बैठा राखे हैं ना, तू उस पे लुगाई पे घर पक्का करवांदी, या एकली लागी रह सै, फिर खेत में भी आओ या खेत में भी करवा, के कर लेगी या एकली, है? हाँ, आ गई ना बेटा, तेरे मुंह तै बात, थारे लुगाई सै, हम तो लुगाई थी ए कोनी। अरे इतना धंधा करया करदे, इब तो काम में कोनी। तो माँ, घर नै दो बीरबानी है नै, अपणा काम तो संभाळ ले, काम का हाथ तो बटवावै, तन्नै खुद नै देखणी चाहिए। ये लुगाई आळे काम तेरे शोभा कोनी देंदे बेटा। बोल भाई, ये लुगाई आळे काम, आक की बतळा ले ना, वो लुगाई आळे बात हो जा है, ठीक सै माँ। घणी उस लकूंदरी सी की तू घणी मेर ना ले, अच्छा, मैं आपे संभाळ लूंगी। के करणा सै, कुण सी नै करणा सै, तेरा काम ताईं काम राख्या कर। पाणी गरम कर दूं सूं, नहा ले, टीकड़ा खा ले जा। टीकड़े तो लेगी थी, मैं खाए थे खेत में, इब उड़ै तै आया सूं। फिर खाए थे तो किमे स्यान करे सै, काम तो करणा ही पड़ेगा, काम करदे रहो। कौन नाटै सै, कौन रो, हम आज ती तो कौन रोया, रोऊं कड़ै हूँ, काम तो करणा पड़ेगा। उड़ै जाऊंगा, नौकरी करूंगा, वो काम कोनी होंदा? वो किमे काम कोनी होंदा, आगी समझ में? और खेत संभाळना पड़ेगा, खराब माटी कोनी करवाऊं खेतां की किसे पे। पढ़े लिखे हम खराब हो रहे खेतां में, वा कोनी दिखे। खेतां की खराब माटी दिख गई, छोरा खराब हो रहा, वा कोनी दिखे तन्नै। किते ना छोरा मर रहा है, कर ले काम, जा। माथा ना मारै मेरे गेली, अर लुगाई की घणी ना मान्या करे। बाबू की मानी हो तो म्हारी मानै माँ तू। चाला कर राख्या सै। छोरा का पांतड़ा बेरा ना के आ रह्या सै, वा रोंदी सी रोटी लेके गई थी तड़के, उसे नै भरया सै यो। आरजू ए। हाँ माँ। के करण लाग रही सै तू? ल्यो, थारे खातर दाल गरम कर दी है। अच्छा, ठीक करया। हाँ। हाय, वा कड़ै सै चकचुंदर समूह वाली? के हो गया माँ? प्रिया? हाँ। के हो गया? ये, उसनै तो बावळी हद करके धर राखी सै। वो छोरा सिखा दिया। अर बेरा ना मन्नै के के बोल्या सै। आरजू पे घर का काम कोनी करवावै, खेत में दीपक नै कोनी भेजै। अर या एकली घर का भी करै, खेत में भी जा, मैं खेत में लुळ लुळ मर गया। कौन, इतना संदीप के? हाँ। देख ल्यो, तम मेर ल्यो थी ना उसकी जांदी हाण सा नै। या तो ये लक्षण है इनके। घणी मच्छर खावै, वा बात होगी। माँ, मन्नै बेरा लाग्या, ये सारे उसे के काम है, वाए सिखा के आई है। तड़के हम उसनै ले जाण नै नाटगे थे ना ब्याणी, इस मारी जाके इसनै वो भरया है। अक जाणी तू नौकरी कर ले, तू नौकरी करेगा तो मन्नै छूट मिल जाएगी बाहर हांडण की। और किमे बात कोन्या, घर नै दीदा ना लागदा उसका। दीदा के, घर का काम करदी रोवै सै, अर खेत में टीकड़े भेजूं लेके, तो न्यू सब भूंडा मुंह करके जा सै। अर तन्नै सिर पर चढ़ा राखी है। हाँ, तो कहण लाग रही, उसके बाहर पैर लिकड़ रहे हैं। किमे ना किमे तो करणा पड़ेगा माँ, देख न्यू पार ना पड़ै। के करणा चाहिए, तू एक बात बता माँ, जो यो नौकरी करेगा तो खेत कौन संभालेगा? और फिर चल देख ल्यां, यो नौकरी कर भी ले, तन्नै इसकी लुगाई का बेरा ना, किमे ना कमांता तो भी फैशन करती करती ना दाख दी, पाछै तो अंबर पाड़ के थेगड़ी ला दी। सारी तनख्वाह नै घर नै ना आण देगी या, उड़ा देगी न्यूए। ए, यो तो रोळा सै, इब मन्नै तो न्यू समझ में कोनी आंदी, इसका करूं तो करूं के सत्यानाशन का। ना फोड़ दे, और के करेगी माँ, या न्यू कोनी मानै। ठीक सै। कितनी ए कह ले तू, हंसे जागी, हंसे जागी, घुन्नी सै पेट की काली। खाण नै चंगी सै और काम खातर जमा नंगी। न्यू कहेगी, मैं यो करूँ माँ, मैं यो करूँ माँ, एक धक्का माँ अर्जू ने बता दिया कर, न्यू कह थी वा। घर का काम तो माँ अर्जू भी करे। कितना ही कर लेवां, म्हारा के दिखे सै? वा बात सै, देही इसी ठाडी होगी ना, चाहे कितना कर ल्यां, लागे जणे किमे करदी कोन्या। बेटी, इब तो मन्ने उसका किमे न किमे गंडा बांधणा पड़ेगा। अर नहीं तो काम किमे कोना होवै माँ। न्यू सिड़ी पड़े ते काम ना पड़े माँ, जा अर जाके उन्हें आच्छी आच्छी सुणा। अर इसी कर दे के जो आगे जाके खुद देवर ने न्यू कह दे के नौकरी ना करनी, खेत क्यार संभाल लो। या देख। एक ए दिन छोड़ी थी ढीली, इतनी देर में सिखा के न उसने ले आई खेत में तै। तू मन्ने न्यू कहण लाग रही, तेरे तै किमे ना हो, मैं तो इसा कर दूंगी। अर मेरे तै घणा तू पिस्तौल ले रही सै तो तू कर दे जा। मैं क्यों कहूँ? मैं तो दो दिन दे माँ, जीजी के सिर क्यों हो, जा, तो टाला कर दूंगी आण की, तम न्यू ही रहोगे तो। तम ना सुनाओ। माँ के क्यों चेपो हो तम, पड़न दो ना। तुमने बेरा है। माँ भी इसी है, पड़न दो, अपना आप देख लेगी माँ, ठीक सै। अर इब प्रिया की खैर नहीं सै, जो उसने सिखा के आई ना, इब बेरा लगेगा उसने अक घर में पाड़ तिवाड़ी करवाण का के नतीजा होया करे। एक ए दिन ना लेके गए, उसे दिन न्यू घर पाड़े तै के घर थोड़ी पाट जा है, शर्म ना आई उसने। कामचोर हासिल मत हो जाना, काम करना पड़ेगा। रोटी घाल दूं मैं थारी। झाड़ू भी ना लिकड़ रही, के करूं? आई, या कसर रही थी ये। वो छोरे ने के सिखावै थी? के कह दिया माँ मन्ने? तेरे बाप के कारखाने चालै सैं के, उन्हें नौकरी लगवाण लाग रही तू, हैं? तो माँ, इसमें सिखाण आली कौन सी बात है? या तो ठीक ए बात है, अर म्हारे आगे की मैं नहीं सोचूंगी, तो और कौन सोचेगा? थम कितने एक दिन बैठे रहोगे? घणी बड्डी कोनी होगी सै, हैं? वो जमींदारा कौन संभालेगा? क्यों? जमींदारा इसका लिख दिया के माँ? या बता, भाई के हिस्से की भी यो ए बहू है अर खुद के हिस्से की भी यो ए बहू है। खंदे कोनी घर में, हैं? गिटो कोन सो के? के बात है? म्हारे कुएं हैं के? और बाकी सबके पेट हैं, और कोई कोन खाता? वो छोरे ने उल्टी सीधी सिखाण की कोई जरूरत ना सै। माँ, उल्टी सीधी वा होया करे, माँ भाई के खिलाफ भड़काती हो, भाणा के खिलाफ भड़काती हो। इसी मन्ने कोई बात ना करी, नौकरी की ए कही थी, अर वा तो आगे भी कहूंगी। हाँ, यो घर भी तो पाड़ेगी ना, क्यूकरे पाट जा? सत्यानाशण इतनी सै, तने के सुहां सैं इकट्ठे रहैं दोनों भाई। माँ, घर पाड़ण आले जो काम कर रहे हैं ना, उनने कहण की तो तेरी हिम्मत ए ना होती, उनका आगे तो तेरी चालती ए कोनी। तै मन्ने किम्मे ना सिखावै, अच्छा? घणी बड़ी बनण की जरूरत ना सै। अर ले, वो गोबर गेर जा। माँ, मेरे पे झाड़ू तो मसां लिकड़ रही है, एक बार मेरे हाथां की हालत देखिए, क्यूकर छाले हो रहे इनमें। कित्ते हाड कोनी पाटिया, काम करदी ना रोया करे। माँ, मेरे गैल बहसबाजी ना करे। मन्ने कह दी गोबर गेर, पकड़ यो तासला, मन्ने दे झाड़ू, चल। काम करदी रोया ना करना, भिड़ा दूं पकड़ के। सारी हाण हर एक काम ने दे नाक मार के करेगी। नर भागवाळ की पिछाण हो सै या। तै तो के कोनी करे, तेरे तो देवते भी करेंगे। देखूंगी ना गेरिए गोबर, गेरगी झाड़ू आंगण में, कुलछणी। सारांश हाजिर है। ओ सलाम राम। राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक। तुम सुनाओ, ठीक सो? बस ठीक सै। एकदम अचानक छापा आ मारया तुमने भी, हैं? रात अलीगढ़ का मालूम मिल चलना, कई दिन हो गए थे। बढ़िया करया मौसा, हाँ, मिलिया बिना भी न्यू जी है, न्यू है रहा है, हैं? आ जाओ, चले जाओ, तो बढ़िया रह लागे। बस जी कर गया था, घणे दिन हो गए थे, मतलब मिल्या वहाँ, उसने तो जाण की फुर्सत ना मिलती प्रिया ने तो। हाँ, या तो सही, बालक तो लाग गए ना काम के। और संदीप भी खेती बाड़ी में न्यू सब बिचले है, वो कदे किमे बोणा, कदे किमे काटणा, कि वो न्यू लाग्या रहे। खेती बाड़ी में आजकल क्यों बचता तो है कोनी? ना मौसा, दाव बचत सै, दाव काम करे तो अच्छा है। अरे वो तो मेहनती भी घणा है ना, ये 80 मण धान काढे थे किल्ले के। वो तो बात बढ़िया सै, खूब बात करे तो हो भी सही, इसी बात तो कोनी, अगले कोनी आंदा। हाँ, या तो सही। कहूँ मैं, वो भी पढ़्या लिख्या है। हाँ। बराबर हो जा, अपने साझी सूझी लाग माल न ठाए देखे, साझी ला ले कोई पांचवा पूंचवा का लाग जाएगा। मौसा, के साझी का? थाने न्यू बेरा है, साझी किसे का काम करके कोन दिखाओ? हैं? कदे काम करया हो तो बताओ। ना करे तो वो थारी माल तो माड़ी समझाइयो। के हो गया? वो प्रिया गेल्या तुम्हें दो बात अच्छी राखे सै, अच्छी बात थोड़ा है ये। दो बात कोनी राखे, मेरी माँ समझाइए जा है। अरे मेरी माँ का सुभाव इसा है, तो नरम करड़ी बोलदी रहे है। अरे वो थोड़ी टाइट बोल दे, तो उन्नू लागण लाग जा बालकां ने कि धमकावै तने। धमका में भेजण आला और उठ काम करे सो, वा कोई अच्छी बात थोड़ा है सै। अपने कोई दिहाड़ी ला लियो का दिए ले। वो दिहाड़ी में तो लागे रहे हैं, बिहारी ले रखे तीन चार, वो लागे रहे हैं काम करने, थोड़ा बहुत तो काम तो करना ही पड़े है। अरे क्यों उठे म्हारे उठे कदे इसने बेचारे पानी का गिलास भी कोन ठुआया हमने इस पे। लाड प्यार तो पाल राखी सै, तुम्हारा हाथ जी तो दुख पावे है जी, बालक का फोन आवे है तो। हमने भी बेरा है, कोई बात नहीं, और थोड़ा ध्यान देवांगे। मैं तैयार हो लियूं, मैं ऑफिस में जाऊंगा, ठीक है? अच्छा, हाँ, बैठो तुम। जाओगे? हाँ। किधर जा रहे हो? बाण का, मैं बाड़े कानी होंगे। हाँ। क्यूकर गेरूंगी यो इतना गोबर? खाली तासला भी ना उठ रहा हाथ तै कि मैं एकली दूध की खाऊं। और तो जुकर कोई मुंह ना लगाता, ये भैंस मेरे खातर बांध राखी है, जबकि मन्ने तो इतना खाण ने भी ना देती। इसा के बुरा कर दिया था मन्ने? हरामजादी, अरे किसने रोवै सै, हैं? हम मर गए के? माँ, यो के तरीका है बोलण का? गोबर पाथणा तो दूर की बात, इब ती गेरया भी ना सै। तो माँ, जब कह तो दी थी, मेरे पे खाली तासला भी कोन उठ रहा, मैं गोबर का भर के किस तरह ठाऊंगी? तेरे कित्ते गोली कोन लाग रही, तू फंडण सै। मेरे तो गोली लाग जा ना, तो ठीक हो जा, मेरी भी रांद कटै अर थारा भी पैंडा छूटै। माँ ने कोशिश, जबान ने बंद राख ले, कम बोल्या करे, या चोंच घणी बोलै सै तेरी, ना तने मेरा संतरा, तने जी तै मार दूंगी, समझ गई? सत्यानासण, रोवै काम ना करदी। चल, घर ने चल, वो तेरा बाप आ रहा सै, और जब तने सांस काढ दिया ना तेरे बाप का आगे, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। बाबू आ रहा है। हाँ, हो गया रोणा बंद। वो तासला तेरा बाप लेके जागा के? हर नर बाग। कित रहगी वे छोरी, घणी बार ला दी। बाबू। हाँ, प्रिया। ठीक सो? हाँ, ठीक सूं बेटा, तू ठीक सै ना? ना, मैं भी एकदम ठीक हूँ। बता के भी ना आए बाबू, कम से बस न्यू जा था अग्गन माला, तो मिल के चालूं, घणे दिन हो गए थे, मेरा भी जी कर रहा था मिलण ने। हाँ, वो तो क्यों याद करोगे थम। और तेरा तो घणा ही जी करे है ना आण ने। ठीक सै बाबू, मैं चाय बना के ले आऊँ। हाँ, बना ले बेटा। राम राम चौधरी। हाँ, राम राम जी। और ठीक सो? हाँ, बढ़िया सां। थारी सुनाओ। बस हम भी ठीक ठाक सां। खेती बाड़ी किसी की लाग रही है? बस वो यार, सो संदीप दुखी, खेती खातिया में तो इसे हैं। वो हो जा, राम बरस जत किमे हो जा, ना तो टाल सै। तो ये बेरा बाड़ी थम ना, खेती में किसा आया होंदा था, तो कोने उसने भी पढ़ लिख रहा है, कह दे नौकरी कर ले अपना। मौसा नमस्ते। नमस्ते बेटा। और ठीक है मौसा? हाँ, ठीक ठाक भाई। के बात, बता के भी ना आए, फोन फान भी ना करा? राम राम भाई। ठीक हो मौसा? हाँ, ठीक ठाक बेटा, थम ठीक सो? हम तो ठीक ठाक ही दिखां आपने। मौसा, किमे केले काले कोन ल्याए, खाली हाथ आगे बेटी के घरां। ए, केले काले बेटा नू ना ल्याए, थम केले खाओ कि ना खाओ, मौसमी लियाऊं, वो खाटी आवां, थम खाओ कि ना खाओ, मैं पैसे दे जा, अपनी मर्जी की चीज मंगा लियो। अच्छा। हाँ, नू ना ल्याया मैं तो। मौसा अपनी सेहत का घणा ध्यान रखे ने। और? तो आजकल बालक खांदे कोनी, ये चटपटे चाल रहे, उन में लागे रहे सै। माँ चीज भी ले जा, पैसे भी लागे, खराब होके फायदा। ठीक सै, फिर न्यू है बेटी का रीत पल्ला ना आया करे हैं, चाहे अगले खाओ और चाहे बगाओ। आए घणी बार लगा दी, चाह लेके ना आई वा प्रिया। बेटा, यो के था ये? इतना हाथ के हो रहा है यो? चौधरण के है यो? माँ। अरे मेरी छोरी ने घर ने कदे पाणी का गिलास कोन ठाया, तेरे घर ने देखिए क्या हाल हो रहा है इसका हाथ का? हाँ। के कर रखा है यो? हाँ बेटी, यो के हो गया तेरे हाथ का? अच्छा, मन्ने देख के कहे के, के हो गया हाथ का? तन बेरा कोने के हो रहा हाथ का? मौसा, म्हारे ते बताई कोना भाभी ने। थमने बेरा सारया ने सै, बातां ने मन्ने चपराओ। किमे बता दे रे बेटी, तेरे हाथ में दर्द था तो। राम राम संदीप। यो देखिए छोरी का हाथ का क्या हाल हो रहा सै। कदे घर में पाणी का गिलास कोन ठाया इसने, और आज यो हाल छोरी का। मैं बताऊं के बात सै, अरे ये छाले क्यों हो रहे हैं? जो किमे कसूर है, जो भी है, ये मेरी माँ का सै, या भेजे खेत में इसने, अर या उड़े जाके काम करण लाग जे है, अर मैं तो खूब नाटू सूं, काम ना करया कर, अर ना नौकरी करण देंदी किते बाहर ने, खेतां ने कौन संभालेगा? माँ, इब दे जवाब, बोल। बेटा, मैं के गलत कर रही थी? अर चौधरी साहब सुनो, एक नौकरी लाग रहा सै, तो खेती ने एक संभाला है, एक तो होना चाहिए खेत में भी। तो यो भी तो गलत कर रही है, एक ने कांख में ले रही है, एक ने सारी हाण जमींदार में, यो भी तो पढ़या लिख्या सै, यो भी तो नौकरी लाग सके था, जमींदार ठेके न दे दे, ना कोई साझी ला ल्यो अपना, अक नू बालका खराब माटी करोगे। बाबू, जमींदारा कोई गलत कोनी, जमींदारा में भी खूब कमाई है, पर उसके पीछे मेरे गैल दुमात क्यों करे? सही कहा। सुन ले इबे। सारी हाण करणा एकली काम करी जा, को सारा भी लगावे, खेत में भी लगावे, ना वो दीपक खेत में आवे, ना या आड़े काम करवावे। ठीक है चौधरी साहब, मन्ने तो इतना ज्ञान था ही कोनी, मैं तो नू जाणू थी। तेरे जितना मैं पढ़ रहा हूँ और मैं भी नौकरी लाग सकूं था, पर माँ ने लागण कोन दिया। फिर लाग जा तो, गाय कौन सै? के दिक्कत है तेरे? लाग जा। गलती के, थारी माँ भेदभाव करे तो। हाँ, माँ भेदभाव कोनी, भेदभाव थम करवा रहे हो, जो माँ ने सिखाओ हो। उम्र पी रही है थारी माँ, ये बात समझ में, हम करवा रहे हैं, बुद्धि नाम की चीज कोनी उसमें। कर राखी सै, करामाटी करवा दी। देख लिया समझण, आज जो ये तेरी परवरिश का नतीजा है, जो दोनों भाई नू बैचड़े बैचड़ा हो रहे सै, जब दोनों ने एक पालड़े में तोला है ना, आज इनमें यो फर्क नहीं पावा। ठीक कहे चौधरी साहब, या सारी गलती मेरी ए सै। अर जब मैं न्यू सोच लेंदी ना, मन्ने कह भी था एक दिन छोरा, हाँ के माँ, मन्ने भी नौकरी देख लेण दे कोई छोटी मोटी। अर मेरे दिमाग में या बैठी थी, कदे खेती ना कोई ना संभालेगा तो या खराब हो जाएगी। बस यो फर्क मन्ने ए कर राख्या सै। आज जो दोनों बेटे लड़न लाग रहे सै, मेरी ए करामात सै, अर इस बेटी की भी। करामाटी खेतां में मैं ए करण आली सूं, कोई और नहीं। तो इब भी समझ जाओ, इब भी कुछ नहीं बिगड़्या है, इब भी अपने घर ने बड़ा सिर बसा ल्यो। हाँ चौधरी साहब, ये मेरे समझ में आ गई। दोनों बेटियां ने नौकरी पे भेजूंगी, अर ठेके पे दे देंगे खेतां ने। मेरी बहू घर का काम करेंगी अर मेरी सेवा करेंगी बस। बस और के चाहिए, दोनों ने मिलकर राख, एक पालड़े में बैठा दोनों ने, तेरा आपे सेवा करेंगी, ये तन्ने किमे करण की भी जरूरत कोनी। कोई बात ना मौसा, गलती हो जाया करे, गलती होगी मेरी माँ, पर आगे तो आपने कोई शिकायत का मौका कोनी दे। चलो ठीक सै, इतना भी एहसास हो गया, वो बहुत घणी बड़ी बात है। मेरी मानती हो तो तू जीजी ने भी घरां भेज दे। या कोन जा। या तो अपने घर के स्वाद लिए सारे। निन्ना, निन्ना बाहर पड़ जाओ। हो गया बस। मैं तो आ रही हूँ, परमानेंट थोड़ी ना आ रही हूँ तेरे। तो डिग दिए कोनी, पूरी स्टोरी खत्म होगी, एक बार भी कोनी गई। एक थोड़े दिन बाद ही बन जाएगा। आकड़ आदमी बन जाए ना, चलाओ काम भाई। ठीक सै, फिर न्यू है बेटी गरीब ते पल्ला ना आया करे हैं, चाहे अगले खाओ और चाहे बगाओ। तेरा फर्ज तो है। तो मन्ने तो अपनी सही साध दी थी, वही पैसे दे दे अपनी मर्जी के लिए ही। चलो ले। वो चाह लेण गई थी, आई ये कोनी है। आज कितनी देर हो गई, आओ कोनी। जो मेरी माँ है ना, या धक्का सिरी ने खेत में भेजा है, और खेत में जो यो मेरी माँ। जो या जो है। जो यो मेरी माँ, यो मेरी माँ। या मेरी माँ। जे है, अर मैं तो खूब नाटू सूं, काम ना करया कर, अर ना नौकरी करण देंदी किते बाहर ने, खेतां ने कौन संभालेगा? आज बात आ माँ, आज कर बात। आज बात आ माँ। दो, दो पी। अड़ा हो गया था। दो। गलती तो मेरी थी, बालड़ी की। दो पीसा कलाकार कोनी। मेरा क्या है? दो, दो बार तो खींच के बोल बड़ा जो है। आई, आई, आई। ये सीन लिया है नहीं बार। तेरे घर ने देखिए, क्या हाल हो रहा है इसका हाथ का? हाँ। के कर रखा है यो? हाय प्रिया, यो के हो गया बेटी? माँ। फूल भी जा। छो में से बिना के ले। सांप ने भी छेड़ा के वो भी पलक। चल। नाक देखो, आंखें देखो ऊपर ने। मैं भी तो सुधी बन गई ना एकदम। हाय बेटी, यो के हो गया? जे है, अर मैं तो खूब नाटू सूं, काम ना करया कर, अर ना नौकरी करण देंदी किते बाहर ने, खेतां ने कौन संभालेगा? आज बात आ माँ, आज कर बात। आज बात आ माँ। दो, दो पी। अड़ा हो गया था। दो। गलती तो मेरी थी, बालड़ी की। दो पीसा कलाकार कोनी। मेरा क्या है? दो, दो बार तो खींच के बोल बड़ा जो है। आई, आई, आई। ये सीन लिया है नहीं बार। चल, मैं तो भूंडा मुंह करी हो, बात आ माँ। चलो। चलो। चल, मैं भूंडा मुंह करूँ हूँ। क्या करूँ? दो छोरे। देख लिया, सारी तेरी परवरिश का नतीजा है, जो दोनों भाई नू बैचड़ा बैचड़ा हो रहे सही है। अरे, कोई ये बोल रहे हो सब ऊपर, क्यों बोल रहे हो तुम इन्हों? ये भी बोल। इससे पहले अभी हम न्यारे बतलावा थे, वो न्यारे। तुम्हारा तो सिर चढ़ रहा है। यो सीन कई देर तक गड़बड़ मचा रहा है। चुप रह, तो एक बार उनने बोल। ये कितने बार लागे मंजूर का रोक के, भाई, ये डट जा दिखा। अरे, जय श्री। डायलॉग कितने भरे हैं, कदे तेरा कम रह जाए। आग लाग रही है। सारे ऊपर नीचे बोलने जब। मेरे गेली जूत बजाने की। ये दो तीन एक कलाकार सै ना, फजूले हैं ना, बाहर काढ। समझ रहे हैं? वसूली देखिए। समझ रहे हो ना? चलो। चलो। दो डायलॉग के दांत काट के। बेटा, नू देख, दो तीन जगह हम भी पहले न्यारे बतलां थे, वो न्यारे। पीछे तै ले, शुरू तै लेवांगे सारा बढ़िया। 3 बज जाएंगे, तीसरे सीन में। बेटा, हम ही न्यारे बतलां थे, तम न्यारे बतलाओ थे। क्यों न्यारे बतलाओ थे? ये चुगली करण लाग गए। हम थारा ध्यान कोनी, हम तो अपनी बात में थे। फिर के डायरेक्शन करोगे तुम, हैं? क्यों बोलना है बीच में? फिर पूरा करण दो हमने।